जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज सुबह सुबह नहा धो के उठ गे हूँ, आ गे हूँ मैं किचन में। और देखो, मैं अलसी ला तावा में थोड़ा सा रोस्ट करे हूँ, काबर कि अलसी खाथों मैं ह खाली पेट में, अच्छा होथे, एमा फाइबर के मात्रा बहुत ज़्यादा रथे, तो सेहत के लिए बहुत अच्छा होथे। कुछ ना कुछ बीज तो खाना ही चाहिए सबके सब ला, है ना। जैसे कि अलसी हो गे, तिली हो गे, काजू, किशमिश, बादाम तो ड्राई फ्रूट्स हो गे, तो ये सब चीज़ ला खाना चाहिए, एखर से सेहत बहुत अच्छा रहिथे। और हाँ संगवारी हो, आज मैं बहुत खुश नजर आत हूँ आप मन ला, काबर कि मैं ह जात हूँ गर्मी छुट्टी में अपन मइके, और साथ साथ मम्मी भी जाथे, मम्मी, मैं और रिया के पापा छोड़े जाथे। तो कुछ दिन रहना है वहाँ पे, तो आप मन ब्लॉग में बने रहो कंटिन्यू, बहुत मजा आने वाला है। कहाँ कहाँ घूमे बर जाबो और का का होने वाला है, तेला आगे ब्लॉग में आप मन ला देखे बर मिली। तो चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो तो सब्सक्राइब कर लू, पापा पूजा करत हे, है ना। और एक जगह और जाना है, देखो सीधी रिया के पापा जाथे, आज छठी में जाना है। कुछ दिन पहले आप मन ला दिखा रहे हो, निमंत्रण दे बर आए रहिसे मोर भतीजा, भतीजा बहू और ननद भी हरे, है ना, डबल रिश्ता हरे। तो वहीं जाना है हमन ला छठी में। तो चलो ब्लॉग ला कंटिन्यू करथन। के दिन रुकबो, का करबो पता नहीं अभी, लेकिन पैकिंग वैकिंग सब हो गए हे। तो चलो चलथन। कैलेंडर देखत हे, कतका दिन ले जाही त रुकही, ऐसे ही है ना जी। गर्मी छुट्टी में जाथन त। ना यार, मैं कुछ अलग कारण से देखत हूँ, मैं बाहर टूर में जाए के मूड में हूँ। अच्छा। तो कहाँ जात हस? अब ते जात हो तो हम जाओ। त अकेला जाबे? तो ते अकेला जात हस ना? त हम मइके जात हन, ते टूर में जाबे त अकेला जाबे? चल, सात वचन ला भुला गेस का? नहीं। अरे जयपुर जाना है मेरे को, जयपुर। हाँ? इतना सुबह सुबह रेडी? का बात है? यूट्यूबर आदमी वीडियो बनाना रहता है। अच्छा, मोर लिपस्टिक ला टीका लगाथे संगवारी हो यहाँ। लिपस्टिक? ता? तू तो मेरे को टीका करके दी। टीका अलग से ली हूँ, उसको लगाते नहीं हो सिंदूर का। मुझे पता, मेरे को सफेद जैसा लगता है। लाल कलर के दिखथे ना, ताने लिपस्टिक के लगा देथे। लिपस्टिक के टीका बना लेथे। जो मिला उसको लगाया था। अरे तैयार हो गए बाबू ह नानी घर जाए बर। उहीच ला पहिन लिस, उहाँ जाके चेंज करही। ए ले दुपट्टा लगा। मम्मी, आप इधर जाओ ना, दुकान। पापा घर में ही नहीं जाओ, हमन जाथन तीनों झन। तो संगवारी हो, फाइनली हमन रेडी हो गेन गर्मी छुट्टी में जाए बर। चलो चलथन, अब एक महीना के छुट्टी। एक महीना बर कहाँ जात हस? एक महीना बर जावत हो, मिस्त्री मन ला बतावत हो। बना के रखूँ है? हाँ? ये देमा का बन हवे? पैकिंग वैकिंग सब हो गए, डिग्गी में लागे सामान ह। चलो फिर चलथन, अब मायके जात हो, एक से एक ब्लॉग देखे बर मिली आप मन ला, है ना? मम्मी। हाँ बेटा। तीरे मा जा रे, तीरे मा। गाना चलत रहिस ना, तो मैं सोचे कि चलो थोड़ा से मस्ती किया जाए करके। बाबू एकदम मटकात मटकात जात रहिस हे। तो चलो ब्लॉग ला कंटिन्यू करथन, अभी आधा बीच में हमन। तो फाइनली पहुंच गए हमन धमधा। यहाँ से इधर ये वाले रोड में जाओ। चलो उतर के दिखाता हूँ। आम खरीदत हन घर ले जाए बर। इधर से ना गंडई जाथे, गंडई रोड, और मोर मायके हे खैरागढ़ रोड में, और ये वाले बेमेतरा रोड, और इधर दुर्ग रोड। तो अभी हमन ला जाना है खैरागढ़ रोड। मीठा है ना आम? पति देव आम लेवत अपन ससुराल ले जाए बर। कैसे? चलो, चलथन। धमधा में आइसक्रीम खाथन। और एक जन सब्सक्राइबर भैया मिले रहिस हे, यही पास हमन रुके रहे तो, लेकिन वीडियो नहीं बना पाए मैं। हाँ। चल वीडियो बना के आबे। वापसी में लौटते हुए तो रात हो जाई। रात हो जाई, 10 कलश वाले मंदिर। कला वाला जो है। ये देखो, ये हरे मोर मायके घर, आप मन तो देख डले हो। चलो फिर एंट्री करथन। का होवत हे? ए मोर थैला इतना भारी हो गए हे, नाड़ा टूट जाही तइसे हो गए एकदम। लाइट मन ला जला न सब ला। बाप रे, इतना भारी हो गए एकदम, नाड़ा टूट जाही तइसे हो गए। कैसे दिख रही है बाबू? नकली सांप। मम्मी डरवा गए हो, नहीं है क्या? और जान डरी सुना थे। ओ दे, सुन डरिस हे। फाइनली आ गए संगवारी हो अपन मायके। एला महूं देखे रहे, कहाँ देखे? एला देखा, एम तो देखे हैं। हम लेबो कि देखत रहे। आजकल बहुत आवत हे। बाबू आइसक्रीम खिला दी सबको। ए, आइसक्रीम को कौन सबको आइसक्रीम खिला दी। तो एमा का रख सकत हो? 100 पीस। 100 पीस है, भयंकर कैफे मन में आजकल इतने सजे सजे हैं। ये बाबू गले में सांप लपेट ली है, ये देखो। नहीं डर रहा है बाबू। हाँ, आइसक्रीम पूरा गिरा बेटा, खा जल्दी, खा जल्दी, खा। नहीं बेटा, पूरा गिरा रही है। मिट्ठू मन मस्त, एक मिट्ठू एमा बैठी, एक मिट्ठू एमा बैठी। अच्छा लाही दोनों बैठे। नाश्ता खाओ। ये पार्टी है, पार्टी हुआ हमारे मन की। जय जोहार संगवारी हो। क्रिकेट देखा तो। क्रिकेट देखा तो संगवारी हो। शनिवार रविवार के दोनों। देख, ये देख, एक बार आबे ना तो ये सब कुछ मिले है रे। दूसरैया आबे तो सिर्फ, हाँ, एक ठन गायब हो जाही। फिर तीसरैया आबे तो सिर्फ नहीं, पानी बस मिली। नहीं मिला। ले बोल, बोल ना। जोहार संगवारी हो। ये अभी हमर बेटी दमाद समधिन हमर नतनी मन आवत हे। गर्मी छुट्टी अब्बड़ दिन में। गर्मी छुट्टी मनाए बर आगे न, अब नहीं जावन सबो झन। अरे बाबू, वर्ल्ड कप, तो समधिन छुट्टी मनाए हे ना बाबू। संगवारी हो, मामन घर आ हूँ, गर्मी छुट्टी बर आगे हूँ अब सीधा, है ना? कतना दिन ले रखूँ? पूरा गर्मी भर। पूरा गर्मी भर? स्कूल खुली बाबू, तब जाबे। हाँ, जुलाई में। हाँ। सुन ना, सुन ना। मही भर के सबो झन। गर्मी भर कार रखी, मैं वापस करे बर आगे वापस रख लो। सबो झन ला कहात हूँ। सबो झन रहिबो। घर ला कोन देखी त? घर ला राखी, घर ला। तू कहाँ रहेगी बाबू? दादा के पास कि नाना के पास? किसके पास रहेगी? मामा। बता। जल्दी बताओ, जल्दी बताओ। कंफ्यूज हो। दोनों नहीं छोड़ा। मामा। मामा के पास रहेगी। मामा गवाही तो मामा बोलही ना बेटी। लालच लग गे। रखिया बड़ी, मुनगा, बोहार भाजी अउ आम के अचार हे दे नया वाले, त खाए के मन लग गे, त खाए बैठ गेन। ये देखो मोर मागर के बाड़ी, अभी कुछु लगे नहीं है। एमन अतेक भर बाड़ी तभो कुछु से नहीं लगावे। तो का लगा है? सबके बिहाव होथे कि नहीं है? ये तो मैरिज हॉल बन गए। फोकट में। फोकट में। अउ मैरिज हॉल बना देते हो का? पानी भराए हो कुआं में? नहीं जाओ भाई ये। तो संगवारी हो, यहाँ भी शिव जी के मंदिर बनने वाला है। टिंकू रामेश्वरम गे रिहिस, तो वहीं से लाए है शिवलिंग। तो जगह डिसाइड करत हन अभी। आहे इंजीनियर ह, मम्मी ह, तेखर सेती पूछत अपन समधिन ला, दमाद ला, माँ ह। कैसे माँ? हैं? अपन दमाद अउ समधिन ला इंजीनियर मान के पूछत ह सीधा। हैं? ये देखो छोटे छोटे फरे हे, खमरछठ बर काम आही। नींबू के पेड़ हे अउ चिरई जाम के पेड़ हे। चिरई जाम के पेड़ हे तो शादी के पहली के देख के रहना बेटा। पेड़ हे, कार ओती रखा हे। ये नीचे काट दे। इहे मन के कार हरे, आप मन कहीं जाथो ना, मिल जाथे, बोलथो कमेंट करके कि आ रहे हो का के, तो इखरो मन के गाड़ी में लिखा है नाम ह। ये 100 पीस हरे का? इतना मस्त लगथे ना गांव के वातावरण, एकदम शांत। गांव गंवई के हरन। हमार मामा खुश हो गए वो वहाँ कोचई पत्ता। कोचई पत्ता कतका कन हे यहाँ दे। कोचई पत्ता। कोचई पत्ता, हैं? कोचई पत्ता लेगबो जी, वही बताही, वही ज्यादा पसंद करथे। कोचई पत्ता हे, तुलसी हे, अउ उधर नारियल पेड़ हे, केला पेड़ हे, नीम पेड़ हे, अउ बेल पेड़ हे, इतना सारा पेड़ हे। अउ भाजी रे, रंग रंग के भाजी लगा हे। का भाजी? पोई भाजी। अउ आमा खोइला। अउ का हे माँ? गुलाब। कुआं। गांव ससुराल बना हस त कैसे लगथे जी? अस्कट का? फर्क नहीं पड़ा। ओ, अस्कट लगथे, कहत रहिस अभी से। एकर मुंह में आ गे रहिस, अस्कट लगथे मोला इसी। काबर कि गांव गांव होथे संगवारी हो, आप मन जानते हो। गांव अच्छा जेन मन गांव के हो तेन मन ह। अउ शहर में चहल पहल रहिथे, गांव में शांति रहिथे एकदम। अस्कट बाड़ी बाड़ी रहिथे। भारी अस्कट आदमी है इसी की। बाड़ी बाड़ी रहिथे गांव में। काटबे? ये देखो मोर माँ के बूता। एखर ही काम बूता ज्यादा रहिथे। सब पारा वाले मन अइसने काट काट के देथे सब्जी भाजी, है नी? हैं? देख, खुशबू के शादी होइस हे, गुजा के शादी होइस हे, नारद मन के होइस हे, अउ छोटू घर छट्ठी। अगर शहर में रहितिस अतका बड़ प्लाट हे, कतका पैसा कमाते तुमन ह? अइसे रे टिंकू? हैं? ठीक है भैया, ककरो काम आत हे। जन सेवा करत हन। जन सेवा। भयानक लंबा हे। का गे? किसका घर आई है बाबू? हैं? कैसे? बता ना। वो यहीं रहेगी, रहेगी यहीं पे। झूला लगा दूँ मस्त, तहन झूला एक बार अच्छा बनही। भाई, ये ज्यादा कन मत कर। चले बे, का पेड़ है, बता दे। लेकिन तब वो है। अनार का है। ये तो बहुत शहतूत के पेड़ है। हैं? कहाँ है? बेल के पेड़ है। वहाँ चार। तोला पेड़ पौधा देख के इतना खुशी का बात समझ नहीं आया। मैं शुरू से पेड़ पौधा लगाए में नहीं वाला। दोस्त के बाड़ी लेकिन तो दियो भाई, आम मन इतना इतना बड़ा फल है, इतना इतना पेड़ में तो। हाँ। गाँव मन में आबे बाड़ी वाड़ी ज्यादा। जाम, आम, शहतूत, अनार, नींबू। फार्म हाउस खोलो का एक आध ठन। 5-10 एकड़ लेके। देखा कौन है? यही में। ये में तय पेड़ ला हटाए लगे। पेड़ ला हटानी देबो ना। वाह, देख सुंदर पेड़। हट जाही हटे बर, लेकिन बड़े दिन हो गए। पेड़ मन ह दूसरा जगह जाम जी, ओकर का टेंशन। ए मेर बनवाबो कहाथे, दे गिट्टी हे तेन मेर। अउ माँ किथे ए मेर बनवाबो किथे। अउ इंजीनियर मन के का कहना है? माँ वो मेर बनवाबो कहाथे। इंजीनियर मन के का कहना है? बनवाबो कहाथे, साला ए मेर बनवाबो कहाथे। हैं? पानी भी डले ना। सच सच बताओ, नहीं तो हंसिया धरे हो का माँ। सही सही बताओ भी। संगवारी हो, फाइनली घर पहुंच गए ना। टाइम अभी होत हे 1 बजत हे, है ना। तो बस यहीं तक रहिस मोर गर्मी छुट्टी है। सुबह जाओ, रात को घर वापस हो जाओ। तो आप मन ला वीडियो कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बताओ। अगर अच्छा लगिस होही तो लाइक जरूर कर देहू, और चैनल में नवा आए हो सब्सक्राइब कर दो। मिलता नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए बाय बाय, टेक केयर, जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय।